हरये परमात्मने। प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। ॐ कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। प्रणतः क्लेशनाशाय गोविन्दाय नमो नमः। बोलो श्री राम जय राम जय जय राम, श्री राम जय राम जय जय राम। बोलो। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। बोलो। उमापति महादेव की। आयो हूँ, शायद मूल भाई बात तो हागे री हागे है, लगभग बताई वेला पूरी, पण विशेष रूप हूँ तीन गाम रा है शायद, चार, बीरबलसर न आकोली न देलदरी न बळ सुमेरगढ़ का। बढ़िया। संख्या ही बढ़िया, मने तो बड़ बहम होतो कांई ठा, मूं तो आयो नहीं, मैं कांई ठा किता ही है। तो ही बढ़िया आया है। बढ़िया, जोरदार। तो इण में यूं है कि आपों ने ओ मतलब आ संघ ने ओ करण री आवश्यकता क्यों आई? वे हिंदू सम्मेलन या इणु धके पथ संचलन या ए कार्यक्रम क्यों करे बताड़ो? इनो कारण बताड़ो। मतलब हूतोड़े आदमी ने तो जगाड़नो होरो है, पण जागोड़े ने जगाड़नो दोरो है। हमें जागतो है उणने कीकर जगाड़नो बताड़ो। बस आ स्थिति है अपरी, जणो ए करण री आवश्यकता है। अन मूल में मतलब आपों ने हजमणो पड़ी। हमें जो, हूँ कोई विरोध में नहीं हूँ, जो मारे नृत्य करियो। मतलब आपों ने आवणियों ने अन करणियों ने मतलब आपों ने विश्वास नहीं है कि कांई ठा मिनख आवी कि नहीं आवी, जणो आपों ने नाटक रो सहारो लेणो पड़े। मूं विरोध में नहीं हूँ, पण भाई देखो, इतो जरूर कहूँ मूं, भगवान रो रूप करन यो नाचणा भाई रे, मूं तो पक्ष में नहीं हूँ। पण महादेव कोई इता ही ज्यादा ही थोड़ी जो ता दाऊ जटी नाची। अरे वो तो योगी है, कैलाश माथे बैठा, ध्यान में बैठा, कोई हिल गई कोनी। तो ठीक है, हम मिनखों रे कांई ठा केड़ी मानसिकता हूँ बणी री, बीजू यो तो आपां रे धर्म रो अपमान हो रियो है। ओ कोई, हाँ, मूं तो पक्ष में नहीं हूँ। ठीक है, लाई कलाकार है, ओरी पेट भरी जियो, मूं विरोध में नहीं हूँ, पया देन लाया थे, बढ़िया है, लावणा चाहिए। पण मतलब थोड़ो हमें भाई देखो, है तो हम कलाकार है, है कि नहीं? झूठ वे तो को। तो मतलब मने एड़ो लागे आपों रे धर्म में बारला जितो नुकसान नहीं करी, जिते आपों रे धर्म रो पाखंडी ज आपों ने लेन डूबी। जिता बारलो नी नुकसान है, इता आपों रे मोला पाखंडी ज आपों रे धर्म ने लेन डूबी। जो हमें भजनी गाया महादेव अमली, अरे अमली महादेव कीकर होयो? अमली महादेव तो योगी राज है, योगेश्वर है, वो अमली कीकर होयो बताओ? अन या भोंगेड़ी न गोंजेड़ी न नशेड़ी, ए गाया केण? भाई भजनी गाया, तो भजनियों ने डर नहीं है भाई, जसे जो पब्लिक तो तालियों दे, भले कीकर ही गाओ, जणो गावी लाइए। बीजो एक जागण में रोकियो है नी के भाई उबो रे, कीकर गावे, तो वो फट बीजी बार विचार करे गावतो। इयो। और पाकिस्तान में नॉर्मल कह दो थे, उरे ईश्वर रे प्रति एक शब्द कह दो, ईश निंदा कानून रे तहत मो नो के नहीं दो। बीजो बात ही पसे करी। अने आपों रे धर्म में काई कोई आचार संहिता है नहीं। ए भाई बोला रो न, इयो जसे जोई गाओ, जसे जोई मतलब कुछ भी करो, कोई रोक टोक नहीं। जण वा मिनख हाले हाले जो हाले। ए बायो, काई गाय दूणी थारे, हेठी बो। शाम री टाइम है गायों दूणी तो। तो यो है के आपों ने हजमणो पड़ी, नी जड़े भले कितना ही सम्मेलन करो। देखो, मूं तो कोई धरातल माथे काम वे, जड़े तक हूँ पक्ष में, थोथी भाषणबाजी मूं तो पक्ष में हूँ नी। इण हारू तो मूं आयो, मूं हिंदू सम्मेलन में आवतो ई नी। पण इणो कारण ओ है, देखो, मूं थोने घर में खोलन कहूं के ओ तो भाई मूं ई हमें अठे इण एरिया में 2.5 साल होया के ढोल कठे बाजे के सोमटे बाजते बाजते आपे परो आव ही फळे। तो भाई अजे तो मूं नवो हूं, तो थोड़ा दिन आपे परी म्हारी हकीकत ठा पड़ी थोने। भाई मूं जातिवादी हूं, कांई हूं, आपे आ तो लुक्योड़ी चीज तो रहती नी, आज नी तो काले होमा आवी खुली। तो इणमें यो है कि भ्रमित करणियो तो मिनख किता दिन रही, 12 महीना, 2 बर, 3 बर, 5 बर, आखिर में सच्चाई तो होमा आवी। मूं इण सम्मेलन में क्यों आयो कि मूं जातिवादी नी हूं तो आयो, नी तो नी आवा। मूं तो जको बोलूं, करूं तो बोलूं, बोलूं तो उण माथे करूं, नी तो नी आऊं। कोई चीज बोलियो रो तो वो मूं जीवन में लागू करूं तो कहूं, नी तो नी कहूं। भाई मूं आप सोर हूं तो थोने कीकर कहूं के सोरी नी करणी, तो आ तो पछे डबल बात वे री न, आ तो अपूं वे नी। तो इण हारू मतलब, अने विशेष रूप इण बीरबल सारू बतो तो ओ हिंदू रो अर्थ कोई हजमे ही कोनी भाई, ये मूर्तियों तो अजे खंडित पड़ी नी आपो रे मिंदरों में। मूं एक बार आयो तो मैं भाळी थी, मने बताड़ी थी। तो इणू बतो तो ऊ तो अर्थ थोने बीरबल सारू हल्लो तो कुण हजमी, थोरे तो आंख्यों रे धके प्रत्यक्ष ने प्रमाण री जरूरत नी, थोने तो आंख्यों रे धके पड़ियो है आपो रे। भाई कोई केवण नी जरूरत नी, आ तो पड़ रे मूर्तियों पड़ी न मिंदर में आपो रे खंडित होड़ी, तो ए केण तोड़ी, आपे तो तोड़ी नी। हेंगोन ध्यान है, थोने ध्यान है, मने ध्यान है, पछे कोई भड़काऊ नारा देवणे तो मतलब नी, नी मने आड़ा भड़काऊ नारा आवे। मूं तो थोने इतो ही हजमो कहूं कि बीजे री लेण नी मिटावण ने विश्वास राखो, मूं तो कहूं आपो री लेण मजबूत और आगे करो री, बस बीजे रो आपो रे कांई लेणा देणा। आपो रे धर्म ने जागृत करो रो, वो आपे आपरो काम करे, आपो आपरो काम करो। पण ए कदे आपो ने आवश्यकता पड़ी के ए आपे हूता रा जणो ए जगाड़ण री जरूरत पड़ी। बीजो इयों रे कांई करनो भाई, इयों रे की बाप री बाटी बळे, हाँ, इयों रे कांई करनो। गोमे गोमे फिरे, हम ओ कार्यक्रम में करियो जण मने लागे 15 दिन पहला तैयारी करी वेला है नी। हेंगों ने कह्यो वेला, कार्यकर्ता मेहनत करी वेला, गोम ने पूछ्यो वेला, हेंग गोमों री सहमति बणी, सब जातियों री सहमति बणी। देखो, बहुत दोरो को काम है। पूरों री एक जाति रो कार्यक्रम वे न उठे खोंसा ताण वे री, जको हेंगों ने एक जाजम में तो लावणा है तो घणो दोरो काम है, कांई कीकर करे भाई, म्हारी हजम ऊं बारे। मेहनत करता वेला जणो वे, इयों तो कीकर वे। इयों हेंग एक जाजम माथे घणा दोरा आवे। इयों तो मतलब म्हारे कहण रो भाव ओ है कि विशेष रूप ऊं यो कह दियो वेला, मूं तो लेट आयो, लगभग मने ठा कह्यो है तो हेंग जगह के। मतलब परिवार हमें मार हेंगों खतरनाक मूं कहूं समस्या है आ दौड़ण आली। बस हर जाति रे मों कांई ठा कांई होयो राम जाणे, आज उगी परी, आज उगी परी, आज उगी परी। अरे मोंडे बीजो काम ही नी है। दिन उगते ही आज हमसार मेली हर जटे रही। तो ओ हुणो, ओ काम अटीरो रो नी है, ओ थोरो है, भले कोई जाति री वन। देखो परिवार हेंगों री इज्जत मर्यादो, परिवार समाज हो, कोई जाति रो वन, भले हेंगों री ओ सिस्टम तो हागे जैड़ो ही जे। घरों रे मों मान मनवार, इज्जत मर्यादो, विवाह, रीति रिवाज, न्यात पांत, ए सब हेंग जाति में। तो मतलब किन्नी कोई कहवण री जरूरत नी। मूं तो एक ही चीज अजमो भाई रे, मूं इन्ने पक्ष में तो हूं नी, इण चीज रे तो खुली बात कहूं। विवाह खुद री जाति में ज करणो चाहिए। बीजी जगह विवाह करियो तो वर्ण संकर संतान उत्पन्न होई अन धर्म रो नाश करी अन उन जात रो अन कुल रो नाश करी। इयों, मूं तो भाई रे इण पक्ष में हूं। कोई वो, आपरे बूढ़ियों री रीति रिवाज है, अन आपरे ममाल पिमाल बूढ़िया कीकर टालता, ज्यों टाल न आपरे मूं तो कहूं ढंग री घर देखन ज्यों थोरे समाज में, भाई हर समाज है, तो आपरे समाज री कांई मर्यादा है, कांई रीति रिवाज है, ज्यों विवाह करन। अने बच्चियों बैठी थों हलो थोरे माँ बापों ने ध्यान है, भाई म्हारे बच्ची ने कटे देणी, कटे परणावणी, ऊ थों हकरो घर भाळी, थोरे होश करणी जरूरत नी है। इयों अन हेंग ओ बिगाड़ो सब अटो ज वे। बीजो हम कित्ती भले भाषण ले, मूं तो मार 4 घंटा खोंस ले, उणने कोई मतलब है नी। मार मेन मेन बात मूं कह दूं, मूल देखो, मूं तो 2.5 साल तक मैं तो जको कह्यो, जको हेंग कह्यो रो, किनी हजम में नी आयो न, उणनो मार पाए इलाज नी होतो। बाबो इयों कहे, अरे इयों कांई कहे, पछे हम एक बात कहूं, जके रे कोई जात में, कोई घर में बच्ची गी, तो पछे उणनो घर रो नाश ही तो होयो नी भाई, बीजो कांई होयो बताड़ो। उणे बापड़े माँ बापों रे रोटी हराम होई, पूरे परिवार रो शांति भंग होई। आज उणरे समाज में, जके समाज में वे, उणे समाज में माँ बापों री इज्जत रो, मर्यादा रो कितो फर्क पड़ियो, हेंग फर्क ही तो पड़ियो। अन पछे डेली उण माँ ने रोणो, कांई टाइम उणी माँ डेली रोई, म्हारी बच्ची कांई टाइम कटी है, कीकरी वेला, कटे वेला, कांई करती वेला, कीकर रहती वेला। उणने तो बापड़ी रे जीवे जैड़ो दुख, तो ओ नाश वे के भले कांई वे, ओ तो नाश वणनो कहे। अरे नाश वणनो, ओ नाश ही तो वे, इयों तो बीजो कांई वे। तो अण हारू म्हारो कहणो ओ अर्थ है, देखो बच्चों ने कीकर भणावणा, काई भणावणा, ओ है माँ रे हाथ में। अन माँ काई है कि आपरी ड्यूटी परी छोड़ न पकड़ियोड़ो मोबाइल ने बस बिकेरो पूरो। हाँ तो बीजो काई वे? इण हारू हकरी बच्चियों ने शिक्षा दो, हकरा संस्कार दो। जित्ता ही महापुरुष होया, भले शिवाजी, महाराणा प्रताप, जित्ता ही, उणरे हेंगों री माँ सती होती, मजबूत होती, जणो आपरी औलाद ने एड़ी शिक्षा दीनी। नी हमें कोई लेणा है न कोई देणा है। मूं थाने देखो घणो तो नाम नी कहूं, हम आपे कौन है ओला ओला, उणने ही दोष दो, उणरा तो टाबर हुणो धर्म रे प्रति कित्ता कट्टर है। अन वो वे नी शुक्रवार मावे नी मावे। अन उठे कोई है इयो नसावण नी जरूरत ही नी है। उण ध्यान है के अपरो काम है अन अपो ने भेळो होणो है। अन अपो ने भेळा करण हारू कित्ती चीज रो सहारो लेणो पड़े। साधुओं ने लाओ, वक्ताओं ने लाओ, कवियों ने लाओ, नासणिया लाओ, भजनी लाओ, तो ही अपे मतलब आवण में यो खंसी जो। क्योंकि अपे कर्तव्य भूलिया रा अपरा। अपरा काई कर्तव्य है धर्म रे प्रति, वो भूलिया रा, अधिकार अपन याद है। बस अठे जाओ तो ज मूं को बिगाड़ो है, बाकी काई नी। दो चीज वे, कर्तव्य और अधिकार। कर्तव्य भूलिया रा न अधिकार है मने याद है, ओ मारे सही जे, ओ मारो हक है, अन मारो काई कर्तव्य है, वो भूलिया रा। इण हारू माँ रो कर्तव्य माँ निर्वहन करे, बाप रो कर्तव्य बाप निर्वहन करे। बाप रो तो देखो इतनी ड्यूटी है कि कमान लान दे घर में, घर ने कीकर अवेरणो, वो है इण लक्ष्मी रे हाथ में, घर में बैर रे हाथ में, भले कोई जाति री वो, कोई घर में वो, कोई समाज में वो, भले घर तो लुगाई रो है, देखो आदमी रो नी है। आदमी तो सिर्फ बारे सभा में जाए या कमान लाई, धंधो लान दे, पया लान दे, अन उणने हाथ में राखणो, ए भाई 2 मिनट बैजो रे, ए ऊबा हुआ तो वथे। देखो, बीच में मैं थने पहला कह्यो तो या तो जाओ या बो। बीच में ऊबा ऊबो, ओ मारी थोड़ो सेट कम बे। तो इणमो यो है, ते घणी तो बात हम काई खोसूं, मूं खोसन, मैं तो घणी कह्या फोन माथे ने हेंग, मारे पाए तो है कोनी फोन, मैं तो बोलन कह्यो रो, 2.5 साल कह्यो मैं तो, तो ही हमें विशेष रूप हूँ आ समस्या हर समाज में हली आ रही है, आ दौड़न आली। इण हारू इण बच्चियों ने हाथ जोड़न कहूं कि हावळ थोरे माँ बाप हमा भाळो, थोरे परिवार हमा भाळो, अपे कुण हो, काई हो, अपोरी आज इज्जत, बीजी हर चीज, भले कोई जात री हो, उणो काई लेणा देणा। हेंगोरी आपो आपरा समाज है, आपो आपरा रीति रिवाज है, तो उणमो रो, मर्यादे हूँ रो, टाइम माथे पढ़ो तो स्कूल जाओ, घरे आओ। अन जो बच्ची टाइम माथे घरे नी आवे, तो आ माँ री ड्यूटी है, हुई जावे, काई करे, किणू मिले, कुण सहेलियों है, माँ पूछे ही नी। अन पसे मूं एक जगह गयो तो ओटे मने कह्यो तो विषय दियो तो केड़ो जिहाद एड़ो उड़ो। तो के जण मैं कहा भाई इणमें मूं काई कहूं? आ तो थोरी आपरी गलती, माँ बापों री गलती है, इणमें मैं तो कोई गेडी लेन थोरे घरे आगे बो नी आडा निगे राखने। या कोई नी बे, आ तो माँ ने ध्यान राखणी है बच्ची री। अन कोई बच्ची वो हो बिगाड़ वे नी, जणो माँ ने ठा पड़े 6 महीना पहला। मूं कोई कहतो ही मूं आ चीज नी मानूं के माँ ने ध्यान ही नी वे। माँ रे भेद टाल, माँ ने तो बच्ची दूजे दिन उणने हाली हूँ चार पौंडा भरे ने उणने ठा पड़े के छोकरी गलत लाइन में गई परी। तो पछे माँ काई करे? हजमाओ ने घरों में। इयो। मारे तो भाई रे आ कहणो है न, धके भाई रे आपरी इच्छा, मूं काई कहूं घणो तो। मूं तो कह कहन होयो कायो, इणु धके मूं तो काई कहूं। अन पसे ओटे जान पण कुण होरी होई? 30-30 टुकड़ा कर न ओटे फ्रिज और मो घाली है, तो मरने जाओ इसको। मैं को लखण ही और समर्थी, अपर काई करनो? हम जाइज, भाई उन्हें आपे काई करो? कोई एड़ी ज किन्नी शौक आवे आपरे, मतलब समाज री मर्यादो, रीति रिवाज, रा रीत, हैंग तोड़ न ओटे, माँ बापों ने छोड़ न ओटे लंबी जावे तो ओटे काई लेणा देणा भाई? काई एक बीच में ओटे कटी ओसियो खंदो कोई वीडियो आयो तो मने कणी बताड़ियो, मारे तो कोई गुडे कोई फोन है न कोई मने एड़ो ठा पड़े फोन में, मने कणी बताड़ियो, माँ बाप रोवे, अने पुलिस ने लान उ भेळी गई बच्ची, अने माँ बाप बापड़ा रोवे ने तो हम ही नी भाळे के मारे तो कोई लेणा देणा नी, मूं तो इने जाणो ही नी। अने तीजे दिन उण छोकरे खोली के भाई थू थारे बाया माँ बापों री नी तो मारी कदरी होई। हमें वो भमियोड़ी बैठी ओटे कटी, ओटे बाल कल्याण आयोग, एड़ो कटी काई महिला आयोग, ओटे कटी बैठी। लो हमें भाळो, नी घर री, नी घाट री, वो बैठी रोवे ओटे। तो इणमें मारे कहणो तो इतो ही जे देखो, आ बात है खुली, अटे ऊपर अटे शिक्षा रो स्तर थोड़ो कम है, इण हारू मतलब हो सके हजम में आवे या नी आवे, मने ध्यान नी है। पहला तो देखो बच्चो या बच्ची कोई, पहला देखो खान पान शुद्ध होतो, अन एड़ा कोई भड़काऊ कोई होता नी, मोबाइल घणा होता नी, जण टाबर मोटो होतो जड़ कोई पाप ही नी होतो। 20-20 बरी बच्चियों, 20-20 बरा बच्चा भेळा रमता कबड्डी, कोई एड़ो गलत भाव ही नी होतो, दिमाग में नी होतो, मोई कोई एड़ो पाप ही नी होतो। अन आधी आधी रात रो घरे आवता न अन हूता कोई माँ बाप आराम हूता रहता, होमा यूं कहता, अरे हमें कठे आया रे मोड़ा। अन हमें तो हालता हालता होमा परो भाळे ने एक दूजे रे केड़ो पाप बापरियो, मिनख हीदी ऊंधी बात करी। नहीं, पाप केड़ो है? तो हमें टाइम है खराब, अन म्हारो तो भाई रे कहणो एक हीज है, बच्ची मोटी हुई, माँ बाप टाइम माथे आपरे हकरो बच्चो भाळ, अन उणने हगाई हगपण करन टाइम माथे उणने फेरो दे दे। कोई एड़ी नौबत ही नी आवे, कठे नौबत आवे एड़ी? कोई बात ही नी रे। अन साइंस रे अनुसार, विज्ञान रे अनुसार बच्ची रे 2 साल तक एड़ो फंपेड़ो आवी दिमाग में, उणने काई नी हूजे। अन जो उणने हावळ गाइड नी करी, तो वो ऊंधे रस्ते जावी 100%, भले किन्नी बच्ची वो। इण करते टाइम माथे उणनो ठइयो करो रो, कोई एड़ी नौबत ही नी आवे। यूं म्हार मूल समस्या आ है, धर्म ने पहला थे घर ने तो जगाड़ो थारे। हिंदू राष्ट्र बनाओ, हिंदू राष्ट्र, अरे मूं ई भेळो हिंदू राष्ट्र बणे तो, पण थारे घर ने तो हिंदू राष्ट्र बनाओ। घर ने मो गाय है घर में, तिलक है, तुलसी है घर में, तो पछे काई हिंदू हो? केवण ना। इयो, इण हारू थे आप तो हिंदू बणो पहला, पछे हिंदू राष्ट्र आपे बण जाई, कठी बणावण नी जरूरत नी है। ओ तो आपे बणो जण बण जाई आपे। इयो, इण हारू धर्म रो पालन करो, आपो आपरे मर्यादा में रहो। भाई रे, म्हारो तो कहणो ओ है न, धके आपरी इच्छा के नी हजम में आवे, नी आवे, बाबू इयो कहे, इयो काई सही तो कहूं मूं तो। इयो। अन बाकी री बात आ, तो आई मूं थन कूं देखो, प्रॉब्लम कठे है के सिर्फ मूं तो देखो धरातल माथे कोई हर चीज रा म्हारे गोडे सर्वे है, धरातल रा, कोई भाषणबाजी हवा में बातों नी है, मूं तो जको कहूं जको करूं। सिर्फ ए नौबत कठे आवे, कोई राजनीति हूं प्रेरित बात वे, पछे काई वे, कोई फोन रे माथे कोई जाति रे, एक दूजे रे जाति रे प्रति बोले तो ए केस कबाड़ा वे, बीजो कोई बात नी है। आपो आपरे घरों में आपो आपरे रीति रिवाज पाळे, किन्नी कठी समस्या नी। इयो दुख हैंग हेळगे कठूं, इण फोन हूं। इण माथे ऊंधा हमा किन्नी जाति रे माथे बोली, करी तो दो जणा, अन लड़ीजी आपस में दो समाज, अन पछे वो बात बनती बनती पछे तो भाई देखो घणो में होया पछे तो यूं ही जे, ए दो आमा हामा समाज टकराया। इण हारू भाई रे म्हारो तो कहणो है, विशेष रूप हूं युवा फोन रो उपयोग करो तो हो समझन किन्नी जाति रे प्रति देखो मत लिखो। मूं तो थाने नी कहूं, भले भाई सतीश कोमरा बैठा नी, उन राजी करने कहूं, म्हारे तो राजी करने केने गुडी को टीलो भरावणो नी। मूं तो इत्तो कहूं, ओटे आश्रम बैठो हूं जणी मूं तो कहूं छोकरों ने के भाई रे देखो, किन्नी जाति रे प्रति किन्नी खराब मत बोलो। थाने थारी जित्ती जाति हकरी लागे, हेंगों ने आपो आपरी जाति उत्ती हकरी लागे। इण हारू कोई किन्नी जाति रे प्रति एड़ा खराब बोलना, तुंकारा देणा, एड़ा मत करो। टाइम खराब है, अने होळे होळे आपे मतलब सनातनी टूटन कम रह रिया हो। इयो, अने अपर मो तर तर पंथ संप्रदाय एड़ा बण रिया है। हम लो सरदार पहला देखो, सरदारों रा 10 गुरु सनातन हिंदू धर्म हारू बलिदान दीना। देखो रो इतिहास भाळो रो नी। हमें आज मतलब मूं हेंगों रे नी कहूं। लो आज 80% सरदार अपने सनातन अलग के मैं तो ही नी हिंदू। मारे तो कोई लेणा देणा ही नी। अन हमा उंवर हमा जावे न अपर हमा टूट रिया है। क्यों टूट रिया है? क्योंकि ओरे हमें गुरु परंपरा होई री बंद, ओने कोई हजमावणियो नी है। बीजो गुरु गोविंद सिंह तो कितना कट्टर होता, अने तेग बहादुर तो काई कयो, जडे ओटिन होयो ने ओ आक्रांता रो आक्रमण, जण उण कयो के जो एक तेग बहादुर मतलब ओ धर्म स्वीकार परो करे, तो म्हे हेंग इणमो आवां रा। तेग बहादुर ने कित्ती यातनाओं दिए, कित्ती यातनाओं दिए, तो ही नी हटिया लारे। 40-40 दिन, अने एक रो तो नाम मने याद नी है, तो कोई बच्चे रो काळजो काढ़ ने उणे मुंडे में ठूसियो के भाई ओ छोड़ धर्म, तो ही उण नी छोड़ियो, काई बात करो थे। अने गोविंद सिंह रा तो दो बच्चा होता, उणे दीवार में जीवता सुणिया, तो ही लारे नी हटिया, एड़ा मिनख होता ना, हमें ऊ कठे। नाम ही नी, हमें तो डराया वन थोड़ा तो फट 1 मिनट में के ए बदलिया, तो कठे बात है। इयो, अने नैनो बच्चो होतो, उणने पहला भाई हाइट खटरी होती, मोटे रे थोड़ी डीगी होती, जणो भींत सुणी, जणो भींत नैनोड़े रे पहला माथे आई, माथे आई जण मोटोड़े रे आंख्यों में पाणी आयो। पाणी आयो जण उण नैनकिये कयो के भाई काई डरिया रा, भाई यूं रोवे कां? जण ऊ के मूं इण हारू नी रो रियो हूं, मूं इण हारू रो रियो हूं के थू माऊं नैनो है, तो ई धर्म रे हारू मतलब माऊं थू पहला जा रियो है, अने मूं पसे जाऊं, जणो के मारा आंख्यों में पाणी आयो। काई बात करो, एड़ा होता। अने हमें इण फोन रे माथे रोता भमे कटी रा कटी, अने लटिया बिखेर अने गाबा ओसा पैर नासी। फूटो करम ओ बाकी रियो जको करो, बीजो तो काई बाकी रियो नी। हां, बीजो भळे काई वे। होड़ लागी, होड़, बच्चियों जाणे म्हे अवार्ड लो न बच्चा जोणे मेलो, बीजो तो काम ही नी रियो। पहला बूढ़के मातो गूंथती, बोरिया बांधती, हर चीज देखो, मूं तने कोई रूढ़िवादी नी है, सब साइंस सूं संबंधित होता, शरीर कंट्रोल में रहतो। अने हमें बाल खोलिया जको दौड़ो डेली री, एक अटीने ने एक अटीने, बीजो तो कोई काम है नी। मूं तो मुगट कसन बांधूं, तो मारो तो मातो कटी नी भमे, एक जगह ही रे। यूं तो थोने केऊं, ए बच्चियों ने बाल खोलना है तो अपसुकुन है। आटो खाटो घी घड़ो न सूटे लटिए नार, इता तो डावा भला ने जीवणा इतो रो मुंडो बाळ, ए बूढ़ियों रे एड़ा दोहा होता। इने लारे कोई न कोई साइंस तो होती न। यूं तो इणारू बाल कदी मत खोलो, बाल ने सोटी गूंथ न राखो। यूं थोरो मातो कंट्रोल में रहे, कदी गलत विचार नी आवे। अने पहला रकड़ियों, बोरिया है, बूढ़कियों बांधती, कटी हुणी थी के कोई किने लारे दौड़ी? मैं तो हुणी कोनी कटी। यूं। अने हमें खोलिया तो दौड़ो डेली, कुण ना दे? और बीजो वळे काई वे? अने हुणो, हमें हुणे कोनी, तो बातों हारू करी। बस करजो, मूं जाऊं जण। अने इन पगों रे मों सोंदी रा कड़ा, ए कड़ला होता, किता आधे आधे किले, किले किले रा। तो सोंदी रो तासीर वे ठंडी। तो जित्ती नाभि रे नीचे जको हरीर होतो, उठे सोंदी रा, मतलब गहणो पैरती बैरो। ए भले ए बिसूड़ियों वो, के कंदोरो वो, के कड़ला वो, जणो हरीर ठंडो रहतो। आ नाभि ऊंसा ऊंसा पैरती होने री। इने लारे पूरी विज्ञान है। कोई कटी गलत भाव नी आतो, आ तो शक्ति। थे तो देखो देवी रो स्वरूप, मूं तो थाने दुर्गा रो रूप अजमूं। अन नारी जाति बंधन में रही जेड़ी रड़ी है, खुली होई तो बिगाड़ होई, भले कोई जाति री वन। यूं। इण हारू ए साइंस रे अनुसार मतलब थोरे मों हर चीज हली है। अने बीजो लो आदमी रे मों इतनी ताकत नी है कि एक बच्चे ने मतलब 9 महीना तक अवेर ने इतो मोटो करन काई बणावणो हो तो गुण थोरे मों है। अने मूं तो एक मास्टर, एक माँ अने एक थोरे ईश्वर, इयों मतलब बरोबर दर्जो दियो है। ज्यों सावे नी ज्यों बच्चे ने बणा सके। बीजो फालतू बातों है, कहणे में कोई मतलब नी। और महाभारत रा अभिमन्यु, वो माँ ही तो हैंग बणायो, वो तो पेट में हीक्यो है। अने हमें औलाद पेट में हीके, मोबाइल हलाड़नो, बीजो यों काई को आवतो नी। और मारे आखो दिन फोन बाली बैठी बैठी, बच्चो फोन नैनो इतो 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 टाबर फोन में हैंग अजमेन मारा लॉक खोले। अरे मैं कहा थोरे हात पीढ़ी रा लॉक खोल दे, थोड़ो मोटो बण दो। इण हारू जेड़ तक बच्चो गर्भ में वे, माँ रो कर्तव्य है, भले मूं तो कहूं कोई पढ़ी लिखी वे जणो तो एड़ो गीता जी रो, महाभारत रो, रामायण रो, जो पढ़ी लिखी नी वे, तो काई नी, गायों रो ओ करे, आपरे लड़ाई नी करे, 9 महीना तक उनो पूरो ध्यान राखे। अने विशेष रूप हूं आप बच्चो पेट में वे उन माँ ने कह रही हूँ, जके कमरे में हुओ नी, उन कमरे में कृष्ण भगवान मोकण सोरे ने उनो मतलब फोटो, कृष्ण भगवान रो तस्वीर। अन नी जणो कोई छत्रपति शिवाजी री के महाराणा प्रताप री, एड़ा कोई महापुरुषों री चित्र। तो उठो जणो उन्नो पहला उरो चेहरो भाळो भगवान रो, पसे किन्नो बारे देटोंक नी पड़े, टाबर पक्को ही, मारी गारंटी। कोई टाबर कोई सूरवीर ही जन्मी। यूं। तो ए पहला ध्यान राखती थी। अन हमें लो, मूं एक छोटी बात कहन बात पूरी करूं। एक बार पंजाब में